ꯉꯁꯤ ꯖꯁꯇꯤꯁ ꯚꯨꯁꯟ ꯔꯥꯝꯀ꯭ꯔꯤꯁꯅ ꯒꯋꯥꯏ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ 52ꯁꯨꯕ ꯆꯤꯐ ꯖꯁꯇꯤꯁ ꯑꯣꯏꯅ ꯋꯥꯁꯛ ꯂꯧꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯉꯁꯤꯒꯤ ꯋꯥꯁꯛ ꯂꯧꯕꯒꯤ ꯊꯧꯔꯝ ꯑꯗꯨ ꯔꯥꯁꯇ꯭ꯔꯄꯇꯤ ꯚꯕꯟꯗ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ ꯄ꯭ꯔꯁꯤꯗꯦꯟꯠ ꯗ꯭ꯔꯧꯄꯗꯤ ꯃꯨꯔꯃꯨꯅ VR ꯒꯋꯥꯏꯕꯨ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ ꯆꯤꯐ ꯖꯁꯇꯤꯁ ꯑꯣꯏꯅ ꯋꯥꯁꯛ ꯂꯧꯈꯤ꯫ ꯍꯥꯟꯅꯒꯤ ꯆꯤꯐ ꯖꯁꯇꯤꯁ ꯁꯟꯖꯤꯕ ꯈꯟꯅꯥꯒꯤ ꯊꯕꯛꯇꯒꯤ ꯉꯔꯥꯡ ꯄꯣꯊꯥꯈꯤꯕꯗꯒꯤ ꯆꯤꯐ ꯖꯁꯇꯤꯁ ꯑꯣꯐ ꯏꯟꯗꯤꯌꯥ ꯒꯋꯥꯏꯅ ꯃꯍꯨꯠ ꯁꯤꯜꯍꯧꯕꯅꯤ꯫ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯍꯥꯛꯅ ꯆꯍꯤ ꯑꯁꯤꯒꯤ ꯅꯣꯕꯦꯝꯕꯔ 23 ꯐꯥꯎꯕ ꯏꯟꯗꯤꯌꯥꯒꯤ 52ꯁꯨꯕ ꯆꯤꯐ ꯖꯁꯇꯤꯁ ꯑꯣꯏꯅ ꯊꯕꯛ ꯄꯨꯔꯒꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤ꯫ CJI ꯒꯋꯥꯏ ꯃꯍꯥꯔꯥꯁꯇ꯭ꯔꯒꯤ ꯑꯝꯔꯥꯋꯇꯤꯗ ꯏꯪ 1960ꯒꯤ ꯅꯣꯕꯦꯝꯕꯔ 24ꯗ ꯇꯥꯏꯕꯪ ꯑꯁꯤꯗ ꯈꯣꯡꯗꯥꯔꯛꯈꯤ꯫ ꯃꯍꯥꯛ ꯏꯪ 2003ꯒꯤ ꯅꯣꯕꯦꯝꯕꯔ 14ꯗ ꯕꯣꯝꯕꯦ ꯍꯥꯏ ꯀꯣꯔꯠꯀꯤ ꯑꯦꯗꯤꯁꯅꯦꯜ ꯖꯖ ꯑꯣꯏꯅ ꯊꯧ ꯄꯨꯔꯛꯈꯤ꯫ ꯂꯣꯏꯅꯅ ꯏꯪ 2005ꯒꯤ ꯅꯣꯕꯦꯝꯕꯔ 12ꯗꯒꯤ ꯀꯣꯔꯠ ꯑꯁꯤꯗ ꯄꯔꯃꯅꯦꯟꯠ ꯖꯖ ꯑꯣꯏꯅ ꯂꯥꯛꯈꯤ꯫ ꯏꯪ 2019ꯒꯤ ꯃꯦ 24ꯗ ꯖꯁꯇꯤꯁ VR ꯒꯋꯥꯏ ꯁꯨꯄ꯭ꯔꯤꯝ ꯀꯣꯔꯠꯀꯤ ꯖꯖ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯇꯣꯉꯥꯟ ꯇꯣꯉꯥꯟꯕ ꯕꯦꯟꯆꯦꯁ ꯀꯌꯥꯗ ꯁꯤꯡꯊꯥꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯑꯣꯏꯕ ꯔꯨꯂꯤꯡ ꯀꯌꯥ ꯄꯥꯏꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤ꯫ न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ। जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ। सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ। सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ। कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति। कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति। सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से। तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से। अपने पद के कर्तव्यों का। अपने पद के कर्तव्यों का। भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा। भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना